यीशु बरकत देंद्या देंद्या कदे भी थकदा नहीं, सही गल नहीं, तेनू खास करके पता भी नहीं। हालेलुया, सब जन अपनी अखां नू बंद करांगे, प्रेयर शुरू करने वास्ते जा रहे हैं। अज्ज दे वचन लई सब तैयार हो जाओ, आपां वचन सुणांगे क्योंकि वचन सुनना साडे लई बेहद जरूरी आ। आमीन, हालेलुया, प्रेज लॉर्ड, धन्यवाद करदे खुदावन, तुहाडी तारीफ करदे पिता, ਤੁਹਾਡਾ ਥੈਂਕਸ ਕਰਦੇ, ਹੋਲੀ ਸਪਿਰਿਟ ਤੁਹਾਡਾ ਵੈਲਕਮ ਕਰਦੇ, ਸਵਾਗਤ ਕਰਦੇ, ਦੁਬਾਰਾ ਦੁਬਾਰਾ ਪ੍ਰਭੂ ਜੀ ਤੁਹਾਡਾ ਸਵਾਗਤ ਕਰਦੇ ਆ। ਅੱਜ ਪ੍ਰਭੂ ਜਿੰਨੇ ਵੀ ਜਗ੍ਹਾ ਤੇ ਤੁਸੀਂ ਆਪਣੇ ਕਾਰੀਏ ਕੀਤੇ ਸੀ, ਗਵਾਹੀਆਂ ਨੂੰ ਸੁਣਿਆ ਪ੍ਰਭੂ, ਜ਼ਬਰਦਸਤ ਸੁਪਰ ਡੁਪਰ ਪ੍ਰਭੂ ਅੱਜ ਗਵਾਹੀਆਂ ਧੰਨਵਾਦ ਜੀਸਸ ਪ੍ਰਭੂ ਤੁਹਾਡਾ ਧੰਨਵਾਦ। ਅੱਜ ਦੇ ਸੁਪਰ ਡੁਪਰ ਦਿਨ ਵਾਸਤੇ, ਅੱਜ ਦੇ ਵਚਨ ਜੋ ਸਿੱਖਣ ਜਾ ਰਹੇ ਪ੍ਰਭੂ, ਸਾਨੂੰ ਆਪਣੇ ਵਚਨਾਂ 'ਚ ਬਣੇ ਰਹਿਣ ਵਾਲਾ ਜੀਵਨ ਦਿਓ। ਜੋ ਅੱਜ ਦਾ ਟਾਈਟਲ ਪ੍ਰਭੂ ਜੀ ਤਾਇਦ ਤੇ ਆ ਕਿ ਸਾਨੂੰ ਤਾਇਦ ਪ੍ਰਭੂ ਦੇ ਘਰ ਵਿੱਚ ਦੇਣਾ ਚਾਹੀਦਾ, ਔਰ ਜਿਹੜੇ ਲੋਕ ਦਿੰਦੇ ਉਹ ਸੇਮ ਨਹੀਂ ਰਹਿੰਦੇ। ਪ੍ਰਭੂ ਮੈਂ ਤੁਹਾਡਾ ਧੰਨਵਾਦ ਕਰਦਾ, ਪ੍ਰਭੂ ਜੀ ਅੱਜ ਦੇ ਸੁਪਰ ਡੁਪਰ ਦੇਣ ਵਾਸਤੇ ਤੁਹਾਡਾ ਧੰਨਵਾਦ ਕਰਦੇ ਹਾਂ। ਅੱਜ ਦੇ ਸੁਪਰ ਡੁਪਰ ਮੈਸੇਜ ਦੇ ਵਾਸਤੇ ਪ੍ਰਭੂ, ਇੱਕ ਇੱਕ ਦੀ ਬੁੱਧੀ ਨੂੰ ਖੋਲ ਦਿਓ ਮੇਰੇ ਪਿਤਾ, ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਸਮਝ ਦਿਓ ਮੇਰੇ ਪਿਤਾ, ਸਾਰਾ ਆਦਰ ਸਾਰਾ ਜਲਾਲ ਤੁਹਾਨੂੰ ਦੇਣੇ, ਯੀਸ਼ੂ ਕੇ ਨਾਮੇ, ਆਮੀਨ, ਆਮੀਨ, ਆਮੀਨ। ਕਿੰਨੇ ਲੋਕ ਤਿਆਰ ਪ੍ਰਭੂ ਦੇ ਵਚਨ ਦੇ ਵਾਸਤੇ? ਸਭ ਤਿਆਰ ਆ, ਸਭ ਖੋਲੋ ਪ੍ਰਭੂ ਦੀ ਬਾਣੀ ਨੂੰ। ਅੱਜ ਆਪਾਂ ਦਾਨ ਤੇ ਦੇਖਾਂਗੇ ਕਿ ਪ੍ਰਭੂ ਦੇ ਵਚਨ ਦੇ ਵਿੱਚ ਤਾਇਦ, ਇੰਗਲਿਸ਼ ਦੇ ਵਿੱਚ ਤਾਇਦ, ਸਪੈਸ਼ਲ ਸੀਡ ਜਿਹੜੀ ਆਪਾਂ ਬੀਜਦੇ ਹਾਂ। ਸਭ ਆਰਾਮ ਨਾਲ ਜਿੱਥੇ ਜਿੱਥੇ ਤੁਹਾਨੂੰ ਜਗ੍ਹਾ ਮਿਲੀ ਬੈਠ ਜਾਓ, ਕਿਉਂਕਿ ਬਿਨਾਂ ਬਾਈਬਲ ਕੋਈ ਛੁਟਕਾਰਾ ਨਹੀਂ ਆ। ਜਿੱਥੇ ਜਿੱਥੇ ਪ੍ਰਭੂ ਦਾ ਆਤਮਾ ਉੱਥੇ ਕੀ ਆ ਆਜ਼ਾਦੀ, ਉੱਥੇ ਜਿਹੜੇ ਬਾਈਬਲ ਨੂੰ ਸੁਣਦੇ ਪੜ੍ਹਦੇ ਆ, ਜਿਹਨਾਂ ਨੂੰ ਪਤਾ ਕਿ ਆਜ਼ਾਦ ਹੋਣਾ ਕਿੱਦਾਂ, ਉਹ ਜਿਹੜੇ ਟੈਂਪੂ 'ਚ ਬੈਠੇ ਇਹਨਾਂ ਦੇ ਫੋਨ ਤੋੜ ਤੋਂ ਫੜ ਗਏ, ਤੁਹਾਡੇ ਲਾਗੇ ਯਾਰ ਗੱਡ ਬਣਾਉਣ ਦੀ ਤੁਹਾਨੂੰ ਸਮਝ ਨਹੀਂ ਲੱਗਣ ਦੀ, ਪ੍ਰਭੂ ਦੀ ਹਜ਼ੂਰੀ ਨੂੰ ਛੱਡ ਕੇ ਤੇ ਫੋਨਾਂ ਨੂੰ ਪੰਗੇ ਲੈਣ ਦੇ, ਵੇਖੋ ਫਿਰ ਕੰਮ ਇਹਨਾਂ ਦੇ। ਸ਼ੈਤਾਨ ਨੂੰ ਆਪ ਬੁਲਾਵਾ ਦੇਣ ਦੇ ਵੀ ਸਾਡੇ ਮਾਰਚ ਪਿਟਾਣਗੇ, ਆਪਣੀ ਬੰਦਗੀ ਦੇ ਵਿੱਚ ਆਣ ਕੇ ਬੈਠੋ ਕੀ ਕਰਨ ਦੇ ਸੀ, ਤੁਸੀਂ ਲਾਗੇ ਵੇਖੋ ਮੋਬਾਈਲ ਚੱਲ ਰਿਹਾ, ਸਾਰਾ ਉਲਟ ਪੁਲਟ ਹੋ ਰਿਹਾ, ਇਹਨਾਂ ਦੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਦੀ ਲੋਟਰੀ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਮਾਰ ਦੇਣਾ, ਦੁਸ਼ਟ ਨੇ, ਇਹ ਤਾਂ ਨਹੀਂ ਜਾਣਦੇ, ਨਿਰਬੁੱਧ ਹੋ ਚੁੱਕੇ ਤੁਸੀਂ ਤਾਂ, ਬੁੱਧੀ ਵਾਲੇ ਜੇ ਵੇਖੋ ਕਿੱਧਰ ਲੱਗ ਕੇ ਗੜਬੜ ਕੀ ਚੱਲ ਰਹੀ ਆ, ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਤੁਸੀਂ ਬਚਾਉਣਾ, ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਨਹੀਂ ਸਮਝ ਬਚਣਾ ਕਿੱਦਾਂ, ਇਹ ਪੂਰੇ ਘੜਕੇ ਜਾ ਗਏ ਉਹਦੇ, ਉਹਨੇ ਪੂਰਾ ਤਰਾਕਿਆ, ਬੁੱਧ ਫੜੀ ਇਹਨਾਂ ਦੀ ਵੀ ਚੱਲ ਤਕੜਾ ਕੇ ਲੱਗਾ ਰਿਹਾ 2-4 ਘੰਟੇ। ਹਲੇਲੂਇਆ, ਸਭ ਕੋਲੋਂ ਸੁਲੇਮਾਨ ਦੀਆਂ ਕਹਾਵਤਾਂ ਉਹਦਾ 3 ਨੰਬਰ ਚੈਪਟਰ, ਉਹਦੀ 9 ਔਰ 10 ਨੰਬਰ ਐਤ ਪੜ੍ਹਾਂਗੇ। ਅੱਜ ਦਾ ਜੋ ਮੇਰਾ ਟਾਈਟਲ ਆ ਇਹ ਦਾਨ ਤੇ ਆ ਕਿ ਸਾਨੂੰ ਪਰਮੇਸ਼ਵਰ ਦੇ ਘਰ ਵਿੱਚ ਦੇਵੋਗੇ ਤੇ ਦਿੱਤਾ, ਅੱਜ ਦੇਣਾ ਵਾ, ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਆਪਣਾ ਜੀਵਨ ਦੇਣਾ। ਜਿਹੜੇ ਲੋਕ ਅਜੇ ਵੀ ਜਿਹਨਾਂ ਬਪਤਿਸਮਾ ਨਹੀਂ ਲਿਆ, ਆਪਣਾ ਜੀਵਨ ਨਹੀਂ ਬਦਲਿਆ, ਅੱਜ ਉਹਨਾਂ ਲਈ ਆਵਾਜ਼ ਆ ਕਿ ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਤੂੰ ਆਪਣਾ ਜੀਵਨ ਪ੍ਰਭੂ ਨੂੰ ਕੀ ਕਰ, ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਜੀਵਨ ਕੀ ਕਰਨਾ, ਪਹਿਲੇ ਜੀਵਨ ਦੇਣਾ, ਫਿਰ ਦਾਨ ਦੇਣਾ, ਫਿਰ 2.5 ਘੰਟੇ ਪ੍ਰੇਅਰ ਦੇਣੀ, ਫਿਰ ਹਫ਼ਤੇ ਦੇ ਫਾਸਟਿੰਗ ਦੇਣੇ, ਫਿਰ ਲਗਾਤਾਰ ਸਵੇਰੇ ਸ਼ਾਮੀ ਪ੍ਰੇਅਰ ਕਰਨੀ, ਬਾਈਬਲ ਪੜ੍ਹਨੀ। ਕਿੰਨੇ ਲੋਕ ਸੁਣਦੇ ਆ, ਇੱਕ ਅੱਛੇ ਕ੍ਰਿਸਚਨ ਦੀ ਪਹਿਚਾਣ ਕਿੱਥੋਂ ਹੁੰਦੀ ਆ, ਉਹ ਪਹਿਲੇ ਨੰਬਰ ਤੇ ਸਮੇਂ ਸਿਰ ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਮੰਡਲੀ ਵਿੱਚ ਆਉਂਦਾ ਵਾ। ਕਿੰਨੇ ਲੋਕ ਸੁਣਦੇ ਆ, ਸ਼ਬਦ ਦੇ ਦਿਨ ਵਿੱਚ ਪ੍ਰਭੂ ਨੇ ਕਿਹਾ ਕੋਈ ਵੀ ਕੰਮ ਧੰਦਾ ਕੀ ਆ, ਪਰ ਮੇਰੇ ਜੀ ਸਾਥੀ ਜਿਹੜੇ ਲੋਕ ਬਾਈਬਲ ਸੁਣਦੇ ਹੋ, ਇੱਕ ਕੰਨ ਸੁਣਦੇ ਦੂਜੇ ਕੰਨ ਕੀ ਕਰ ਦਿੰਦੇ ਆ, ਮਰਜ਼ੀ ਫਿਰ ਆਪਣੀ ਕਰਦੇ, ਬਾਅਦ ਸਵਾਲ ਪਾਸਟਰ ਨੂੰ ਕਰਦੇ ਸਾਡਾ ਕੰਮ ਕਿਉਂ ਨਹੀਂ ਹੋਣ ਡਿਆ, ਪਰ ਮੈਂ ਕਹਿੰਦਾ ਬਾਈਬਲ ਪੜ੍ਹ ਕੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਸਵਾਲ ਪਾਸਟਰ ਤੇ ਕਰਨ ਦੀ ਲੋੜ ਨਹੀਂ, ਬਾਈਬਲ ਪੜ੍ਹ ਕੇ ਆਪਣੇ ਆਪ ਤੇ ਸਵਾਲ ਕਰਨ ਦੀ ਲੋੜ ਆ ਕਿ ਜੇ ਬਾਈਬਲ ਦੀ ਲਿਖੀਆਂ ਹਦਾਇਤਾਂ ਤੇ ਮੈਂ ਨਹੀਂ ਚੱਲ ਰਿਹਾ, ਇਸੇ ਕਰਕੇ ਮੈਂ ਬਿਮਾਰ ਆ, ਇਸੇ ਕਰਕੇ ਮੈਂ ਕਰਜ਼ੇ ਥੱਲੇ ਆ, ਇਸੇ ਕਰਕੇ ਮੇਰੀ ਜ਼ਿੰਦਗੀ 'ਚ ਕੋਈ ਵੀ ਸ਼ਾਂਤੀ ਨਹੀਂ ਹੈ। ਅੱਜ ਮੇਰੇ ਭੈਣ ਭਰਾਓ ਬੜਾ ਸਪੈਸ਼ਲ ਵਚਨ ਆ, ਸੀਟ ਖੁਦਾ ਦੇ ਕੰਮਾਂ ਲਈ ਬੀਜ ਦੇਣਾ। ਜੇ ਤੁਸੀਂ ਖੁਦਾ ਦੇ ਭਵਨ ਲਈ ਕੁਛ ਨਹੀਂ ਕਰੋਗੇ, ਖੁਦਾ ਕਿੱਦਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਆਸ਼ੀਸ਼ਿਤ ਕਰੇਗਾ। ਅੱਜ ਆਪਾਂ ਹਰ ਬੰਦਾ ਡ੍ਰੀਮ ਕਹਿੰਦਾ ਮੇਰਾ ਆਹ ਡ੍ਰੀਮ, ਪ੍ਰਭੂ ਮੇਰਾ ਆਹ ਕੰਮ ਕਰ, ਪ੍ਰਭੂ ਮੇਰਾ ਉਹ ਕਰ, ਪ੍ਰਭੂ ਮੇਰਾ ਇਹ ਕਰ। ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਪ੍ਰਭੂ ਕਹਿੰਦਾ ਮੇਰੇ ਭਵਨ ਦੇ ਵਾਸਤੇ ਕੀ ਕਰਦਾ। ਕਿੰਨੇ ਲੋਕ ਹਜ਼ਾਈ ਦੀ ਕਿਤਾਬ ਪੜ੍ਹੀ, ਕਿੰਨੇ ਲੋਕਾਂ ਨੇ ਹਜ਼ਾਈ, ਕਿੰਨੇ ਲੋਕਾਂ ਨੇ ਹਜ਼ਾਈ ਦੀ ਕਿਤਾਬ ਨੂੰ ਪੜ੍ਹਿਆ। ਪਰ ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਸੁਲੇਮਾਨ ਦੀਆਂ ਕਹਾਵਤਾਂ ਉਹਦਾ 3 ਬਾਬ
ਉਹਦੀ 9 ਔਰ 10 ਨੰਬਰ ਆਇਤ ਪੜਾਂਗੇ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਵਚਨ ਨਹੀਂ ਲਿਆਂਦਾ ਜਿਹੜਾ ਚਰਚ ਵਿੱਚ ਹੁੰਦਾ ਆਪਣੇ ਹੱਥ ਵਿੱਚ ਬਾਈਬਲ ਤੇ ਡਾਇਰੀ ਜ਼ਰੂਰ ਲੈ ਕੇ ਆਇਆ ਕਰੋ ਮੇਰੇ ਭੈਣ ਭਰਾਓ ਅਸੀਂ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਨਾਰਾਜ਼ ਨਹੀਂ ਆ ਸਾਨੂੰ ਪਤਾ ਜੇ ਤੁਹਾਨੂੰ ਬਾਈਬਲ ਤੇ ਡਾਇਰੀ ਨਹੀਂ ਸ਼ੈਤਾਨ ਨੇ ਫੜ ਦਿੱਤੀ ਤਾਂ ਸਮਝ ਲਓ ਤੁਸੀਂ ਰਕਾਵਟ ਵਿੱਚ ਜੇ ਕਿੰਨਿਆਂ ਨੇ ਲੋਕਾਂ ਨੇ ਜੋ ਦੁਸ਼ਟ ਨੂੰ ਸੁਣਿਆ ਦੁਸ਼ਟ ਨੇ ਕੀ ਬੋਲਿਆ ਕਿ ਮੈਂ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਨਹੀਂ ਆਉਣ ਦਿੰਦਾ ਮੈਂ ਹੀ ਡੱਕਦਾ ਕਿ ਨਾ ਅੱਗੇ ਜਾਈ ਕੀ ਬੋਲਦਾ ਮੈਂ ਇਹਦੇ ਘਰ ਵਾਲੇ ਨੂੰ ਗਲਤ ਮੂਵੀਆਂ ਦਿਖਾਉਣਾ ਮੇਰੇ ਭੈਣ ਭਰਾਓ ਇੱਥੇ ਜਿਹੜੀ ਘੋਸ਼ਣਾ ਹੁੰਦੀ ਉਹਨੂੰ ਕੋਈ ਬੰਦਾ ਰਿਜੈਕਟ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕਦਾ ਕਿ ਨਹੀਂ ਜੀ ਇਹ ਤਾਂ ਹੋਣਾ ਨਹੀਂ ਆ ਹੋਣਾ ਜੀ ਅੱਜ ਦਾ ਜਿਹੜਾ ਮੇਰਾ ਬੱਚੇ ਨੇ ਆਪਣੀ ਡਾਇਰੀ ਤੇ ਲਿਖੋ ਕਿ ਦਾਨ ਦੇਣਾ ਕਿਉਂ ਜ਼ਰੂਰੀ ਆ ਲਿਖੋ ਆਪਣੀ ਡਾਇਰੀ ਦੇ ਉੱਪਰ ਅੱਜ ਦਾ ਟਾਈਟਲ ਲਿਖੋ ਜਿੰਨਾ ਕੋ ਡਾਇਰੀ ਆ ਕਿ ਅੱਜ ਦਾਨ ਦੇਣਾ ਕਿਉਂ ਜ਼ਰੂਰੀ ਆ ਖੁਦਾ ਦੇ ਘਰ ਵਿੱਚ ਦੇਣਾ ਕਿਉਂ ਜ਼ਰੂਰੀ ਆ ਪ੍ਰਭੂ ਦੇ ਭਵਨ ਦੇ ਕੰਮਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਇਹ ਸੇਵਾ ਕਰਨੀ ਕਿਉਂ ਜ਼ਰੂਰੀ ਆ ਕਿਉਂਕਿ ਮੇਰੇ ਜੀ ਸਾਥੀ ਜਦੋਂ ਕਰੰਥੀਆਂ ਅਸੀਂ ਪੜ੍ਹਦੇ ਆ ਇੱਕ ਜਣਾ ਕੱਢ ਲਓ ਫਸਟ ਕਰੰਥੀਆਂ ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਅਸੀਂ ਕਹਾਵਤਾਂ ਪੜਾਂਗੇ ਜਿਨ੍ਹਾਂ ਕੱਢਿਆ ਸਾਫ ਕਰਕੇ ਉੱਚੀ ਦੇਖ ਜਰਾ ਪੜ ਦੋ ਆਪਣਾ ਮਾਲ ਅਤੇ ਆਪਣੀ ਸਾਰੀ ਪੈਦਾਵਾਰ ਦੇ ਪਹਿਲੇ ਫਲ ਨਾਲ ਯਹੋਵਾ ਦੀ ਮਹਿਮਾ ਕਰ ਕਿਨੇ ਲੋਕਾਂ ਨੇ ਸੁਣਿਆ ਆਪਣਾ ਮਾਲ ਤੇ ਆਪਣੀ ਸਾਰੀ ਪੈਦਾਵਾਰ ਦੇ ਨਾਲ ਪਹਿਲਾਂ ਯਹੋਵਾ ਦੀ ਮਹਿਮਾ ਕੀਆ ਕਿਨੇ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਸਮਝ ਲੱਗੀ ਆ ਮੰਨ ਲਓ ਤੁਸੀਂ ਕਮੇਟੀ ਲੈ ਕੇ ਆਉਂਦੇ ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਦਸਵਾਂ ਹਿੱਸਾ ਪ੍ਰਭੂ ਦਾ ਕੀ ਕਰਨਾ ਤੁਸੀਂ ਕੋਈ ਵੀ ਚੀਜ਼ ਘਰ ਚਲਾਉਂਦੇ ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲ ਕਿਨੂੰ ਦੇਣੀ ਆ ਕਿਉਂਕਿ ਤੇ ਲਿਖਿਆ ਆਪਣਾ ਮਾਲ ਤੇ ਆਪਣੀ ਪਹਿਲੀ ਪੈਦਾਵਾਰ ਦੇ ਨਾਲ ਯਹਵਾ ਦੀ ਕੀ ਕਰ ਸੁਣੋ ਧਿਆਨ ਦੇ ਕੇ ਬਾਈਬਲ ਕਹਿੰਦੀ ਮੈਂ ਨਹੀਂ ਕਹਿੰਦਾ ਕਿਉਂਕਿ ਇਹ ਬਾਈਬਲ ਨੂੰ ਪੜ੍ਹ ਕੇ ਦੱਸਦੇ ਆ ਹਾਂਜੀ ਸਟਾਰਟਿੰਗ ਰਿਪੀਟ ਸਿਸਟਰ ਕਰਿਓ ਆਪਣਾ ਮਾਲ ਆਪਣਾ ਮਾਲ ਹਾਂਜੀ ਆਪਣੀ ਸਾਰੀ ਪੈਦਾਵਾਰ ਦੇ ਸਾਰੀ ਦਾ ਮਤਬਲ ਕੱਲਾ ਆਟਾ ਕੱਲੇ ਚੌਲ ਸੁਣੋ ਮੇਰੀ ਧਿਆਨ ਨਾਲ ਗੱਲ ਸੁਣੋ ਸਾਰੀ ਪੈਦਾਵਾਰ ਬਾਈਬਲ ਚ ਤਾਂ ਪੁਰਾਣਾ ਨਿਯਮ ਪੜ੍ਹਦੇ ਬਾਈਬਲ ਚ ਲਿਖਿਆ ਹਲਦੀ ਦੀ ਪੁੜੀ ਤੋਂ ਲੈ ਕੇ ਤੇ ਮੁਰਗੀ ਦੇ ਆਂਡੇ ਤੱਕ ਪ੍ਰਭੂ ਦੇ ਘਰ ਵਿੱਚ ਲੈ ਕੇ ਗਿਆ ਮੈਂ ਤਾਂ ਹੀ ਕਿਹਾ ਕਿ ਲੋਕ ਸੁਪਰ ਡੁਪਰ ਬਲੈਸਿੰਗ ਚਾਹੁੰਦੇ ਨੇ ਬਲੈਸਿੰਗ ਆਮੀਨ ਕਰਨਾ ਤੇ ਮਿਲਦੀ ਆ ਪਰ ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਬਾਈਬਲ ਦੇ ਵਚਨਾਂ ਦੇ ਉੱਪਰ ਮਦਨ ਕਰਨ ਦੇ ਨਾਲ ਹੀ ਹੁੰਦੀ ਗਿਆ ਵਚਨ ਨੂੰ ਪੜ੍ਹਨਾ ਤੇ ਵਚਨ ਤੇ ਚੱਲਣਾ ਜੇ ਪੜ੍ਹ ਲਿਆ ਤੇ ਚੱਲੇ ਨਹੀਂ ਤੇ ਖੁਦਾ ਕਦੀ ਵੀ ਆਸ਼ੀਸ਼ ਨਹੀਂ ਕਰੇਗਾ ਜਿਹਨੇ ਲੋਕ ਸੁਣਦੇ ਆ ਹਾਂਜੀ ਪਹਿਲੇ ਫਲ ਨਾਲ ਯਹੋਵਾ ਦੀ ਮਹਿਮਾ ਕਰ ਹਾਂ ਤਾਂ ਤੇਰੇ ਖਾਤੇ ਪੈਦਾਵਾਰ ਨਾਲ ਭਰੇ ਪੂਰੇ ਰਹਿਣਗੇ ਪ੍ਰਭੂ ਨੇ ਆਖਿਆ ਪਹਿਲੀਆਂ ਗੱਲਾਂ ਤੂੰ ਕਰ ਆਪਣੀ ਪਹਿਲੀ ਫਸਲ ਦੇ ਨਾਲ ਆਪਣੇ ਹਰ ਪਹਿਲ ਦੇ ਨਾਲ ਯਹੋਵਾ ਦੇ ਘਰ ਵਿੱਚ ਆਣ ਕੇ ਤੇ ਉਹਦੇ ਮਹਿਮਾ ਕੀ ਆ ਪਹਿਲਾਂ ਤੁਸੀਂ ਕਰਨਾ ਫਿਰ ਪ੍ਰਭੂ ਕਹਿੰਦਾ ਕਿ ਤੇਰੇ ਖਾਤੇ ਭਰੇ ਪੂਰੇ ਕੀ ਆ ਰਹਿਣਗੇ ਹਾਂਜੀ ਅਤੇ ਤੇਰੇ ਦਾਖਾਂ ਦੇ ਵੇਲਣੇ ਨਵੇਂ ਰਸ ਨਾਲ ਛਲਕਣਗੇ ਅਤੇ ਤੇਰੇ ਦਾਖਾਂ ਦੇ ਵੇਲਣੇ ਕਿੰਨੇ ਲੋਕ ਸੁਣਦੇ ਦਾਖ ਅੰਗੂਰ ਜਦੋਂ ਲਾਉਂਦੇ ਨਾ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਦਾਖ ਨੂੰ ਦਾਖ ਬੋਲਦੇ ਆ ਅੰਗੂਰੀ ਬਾਗ ਲੱਗੇ ਆ ਤੇ ਖੱਤੇ ਹਰੇ ਭਰੇ ਕੀ ਆ ਹੁਣ ਬੈਨੇ ਜਗ੍ਹਾ ਤੇ ਸੋਨੀਆ ਨੇ ਗਵਾਹੀ ਦਿੱਤੀ ਕਿੰਨੇ ਲੋਕਾਂ ਨੇ ਸੁਣਿਆ ਕਿ ਜਦੋਂ ਮੈਂ ਪਰਮੇਸ਼ਵਰ ਚ ਨਹੀਂ ਸੀ ਮੇਰੇ ਘਰ ਕੁਝ ਨਹੀਂ ਸੀ ਜਦੋਂ ਮੈਂ ਚਰਚ ਆਉਣਾ ਸ਼ੁਰੂ ਕੀਤਾ ਜਦੋਂ ਪ੍ਰਭੂ ਦੇ ਦਾਸਾਂ ਨੂੰ ਬੁਲਾਉਣਾ ਸ਼ੁਰੂ ਕੀਤਾ ਜਦੋਂ ਪ੍ਰਭੂ ਦੇ ਦਾਸ ਸਾਨੂੰ ਵਚਨ ਦੇ ਬਾਰੇ ਦੱਸਦੇ ਸਾਨੂੰ ਪਲੈਨਿੰਗ ਦਿੰਦੇ ਅਸੀਂ ਕਰਨਾ ਸ਼ੁਰੂ ਕੀਤਾ ਸਾਡੇ ਕੋਲ ਰੱਖਣ ਵਾਸਤੇ ਵੀ ਜਗ੍ਹਾ ਕੀ ਆ ਕਿੰਨੇ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਸਮਝ ਲੱਗੀ ਆ ਤੁਹਾਡੇ ਸਾਹਮਣੇ ਝੂਠ ਨਹੀਂ ਤੁਸੀਂ ਘਰ ਉਹਦਾ ਆਪੇ ਜਾ ਕੇ ਵੇਖ ਲਿਓ ਮੇਰੇ ਭੈਣ ਭਰਾਓ ਜਿਹੜੇ ਲੋਕ ਬਾਈਬਲ ਨੂੰ ਜਿਹੜੇ ਬਾਈਬਲ ਦੀ ਕਦਰ ਕਰਦੇ ਆ ਹਮੇਸ਼ਾ ਪ੍ਰਭੂ ਉਸ ਬੰਦੇ ਦੀ ਕਦਰ ਕਰਦਾ ਕਿੰਨੇ ਲੋਕ ਸੁਣਦੇ ਆ ਜੇ ਤੁਸੀਂ ਬਾਈਬਲ ਨੂੰ ਛੱਡ ਕੇ ਤੇ ਆਪਣੇ ਮੂੰਹ ਦੀਆਂ ਕਹਾਣੀਆਂ ਦੇ ਮਗਰ ਭੱਜੇ ਫਿਰਦੇ ਨੇ ਤੇ ਫਿਰ ਤੁਹਾਨੂੰ ਪਤਾ ਕੋਈ ਵੀ ਫਾਇਦਾ ਨਹੀਂ ਹੋਣਾ ਕਿਉਂਕਿ ਪ੍ਰਭੂ ਹਮੇਸ਼ਾ ਆਪਣੇ ਵਚਨ ਨਾਲ ਹੀ ਪਿਆਰ ਕਰਦਾ ਪ੍ਰਭੂ ਨੇ ਆਪਣੇ ਨਾਮ ਨੂੰ ਤੇ ਆਪਣੇ ਵਚਨ ਨੂੰ ਸਭ ਤੋਂ ਜ਼ਿਆਦਾ ਵਡਿਆਇਆ ਕਿੰਨੇ ਲੋਕ ਸੁਣਦੇ ਆ ਆਮੀਨ ਹਾਂਜੀ ਹੇ ਮੇਰੇ ਪੁੱਤਰ ਨਹੀਂ ਹੁਣ ਇਹ ਜਗ੍ਹਾ ਨੂੰ ਛੱਡਾਂਗੇ ਕਿੰਨੇ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਸਮਝ ਲੱਗੀ ਆ ਕਿ ਆਪਾਂ ਕੋਈ ਵੀ ਕੰਮ ਕਰਨਾ ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲਾ ਫਲ ਜਿਹੜਾ ਆਪਾਂ ਪ੍ਰਭੂ ਦੇ ਘਰ ਵਿੱਚ ਲੈ ਕੇ ਕੀ ਆ ਸਮਝ ਲੱਗ ਰਹੀ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ 2021 ਦੇ ਵਿੱਚ ਪ੍ਰਭੂ ਜੀ ਕਹਿ ਰਹੇ ਕਿ ਜਿਹੜੇ ਲੋਕ ਅੱਗੇ ਵਧਣਾ ਚਾਹੁੰਦੇ ਆ 22 ਤੱਕ ਬਰਕਤ ਚਾਹੁੰਦੇ ਆ ਤੇ ਅੱਜ ਤੋਂ ਪ੍ਰਭੂ ਕਹਿ ਰਹੇ ਕਿ ਵਚਨ ਨੂੰ ਪੜ੍ਹਨਾ ਸ਼ੁਰੂ ਕਰੋ ਆਪਣੇ ਘਰਾਂ 'ਚ ਦਾਨ ਦਸ਼ਵੰਦ ਤਾਂ ਆਪਣੇ ਜੀਵਨ ਦਾ ਦਸਵੰਦ 23 ਘੰਟੇ ਪ੍ਰੇਅਰ ਬਾਈਬਲ ਆਗਿਆਕਾਰੀ ਕਰਨੀ ਸ਼ੁਰੂ ਕਰੋ ਪ੍ਰਭੂ ਕਹਿ ਰਹੇ ਕਿ ਤੁਹਾਡੇ ਜਿੰਨੇ ਕੰਮ ਰੁਕੇ ਹੋਣ ਵਾਸਤੇ ਜਾ ਰਹੇ ਆ ਮੈਂ ਕਿਹਾ ਹੋਣ ਵਾਸਤੇ ਜਾ ਰਹੇ ਪ੍ਰਭੂ ਮੈਨੂੰ ਦੱਸਣ ਦੇ ਕਿ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਦੱਸ ਅੱਗੇ ਵਧਣਾ ਕਿੱਦਾਂ ਵਾ ਇਹ ਜਿਸ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਵਧਣਾ ਚਾਹੁੰਦੇ ਹੋ ਉਦਾਂ ਨਹੀਂ ਇਹ ਦੂਸਰੇ ਬੰਦੇ ਦਾ ਜ਼ੋਰ ਲਵਾ ਕੇ ਅੱਗੇ ਵਧਣਾ ਚਾਹੁੰਦੇ ਕਿ ਦੂਸਰਾ ਸਾਡੇ ਲਈ ਕਰੇ
प्रभु कह रहे कि वो करेगा, पर सब तो पहले तुहानू बाइबल दे अकॉर्डिंग आप मेहनत करन दी की आ। किने लोकां नूं समझ लगी आ, बाइबल पढ़नी, प्रेयर करनी, 2.5 घंटे प्रभु नूं देने, सब तो पहला के तौबा करनी, बपतिस्मा लेना, अपना जीवन प्रभु नूं की करना देना। आमीन। पहला देखा सी सुलेमान दीआं कहावतां विचों कि सुलेमान कलीसिया नूं की सिखा रहा, हुण आपां जा रहे हां पलूस दी कलीसिया। पलूस की सिखांदा कलीसिया नूं? फर्स्ट करंथियां ਉਹਦਾ 16 ਨੰਬਰ ਚੈਪਟਰ ਉਹਦੀ 1 2 ਔਰ 3 ਪੰਤੀ ਪੜਾਂਗੇ ਆਪਾਂ ਸਭ ਧਿਆਨ ਦੇ ਕੇ। ਹੁਣ ਉਸ ਚੰਦੇ ਦੇ ਵਿਖੇ ਹਾਂ ਜਿਹੜਾ ਸੰਤਾਂ ਲਈ ਹੈ। ਇਹ ਚੰਦਾ ਕਿੰਨਾ ਲਿਆ? ਸਾਰੇ ਬੋਲੋ ਕਿੰਨਾ ਲਈ? ਉੱਚੀ ਬੋਲੋ ਵੀ ਸੰਤਾਂ ਲਈ। ਇਹ ਚੰਦਾ ਸੰਤਾਂ ਲਿਆ। ਸੰਤਾਂ ਨੇ ਬੈਂਡਾਂ ਚਲਤਾ ਨਹੀਂ ਪਾਉਣੀਆਂ। ਸਾਊਂਡ ਖਰਾਬ ਹੋ ਸਕਦਾ, ਕੈਮਰੇ ਖਰਾਬ ਹੋ ਸਕਦੇ ਆ, ਦਰੀਆਂ ਔਰ ਚਾਨਣੀਆਂ ਫਟ ਸਕਦੀਆਂ। ਕਿੰਨੇ ਲੋਕ ਸੰਡੇ ਆ। ਹੁਣ ਇਹ ਜਗਤ ਸੰਤ ਪੌਲਸ ਕੀ ਕਹਿੰਦਾ? ਕਹਿੰਦਾ ਮੈਂ ਜਦੋਂ ਤੁਹਾਡੇ ਕੋ ਆਵਾਂ ਤਾਂ ਮੈਨੂੰ ਗਰਾਈ ਕਰਨ ਦੀ ਲੋੜ। ਉਧਰੋਂ ਸਾਡਾ ਸਾਊਂਡ ਖਰਾਬ ਹੈ, ਗਰਾਈ ਲਓ ਜੀ, ਗਰਾਈ ਭਾਵੇਂ 5 ਮਹੀਨਿਆਂ ਨੂੰ ਗੱਠੀ ਹੋਵੇ ਤਾਂ ਉਹਨਾਂ ਚਿਰ ਮੀਟਿੰਗ ਵਰਾਇਟੀ ਚੱਲੇਗੀ ਨਹੀਂ। ਕਿੰਨੇ ਲੋਕ ਸੰਡੇ। ਇਹ ਜਗ੍ਹਾ ਤੇ ਅਸੀਂ ਪ੍ਰਭੂ ਦੀ ਬਾਣੀ ਨੂੰ ਸਿੱਖਣ ਵਾਸਤੇ ਜਾ ਰਹੇ ਹਾਂ ਕਿ ਅੱਜ ਜਿਹੜਾ ਪ੍ਰਭੂ ਦਾ ਵਚਨ ਹੀ ਸਿੱਖਣਾ, ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਵੇਖਣਾ ਕਿ ਅੱਜ ਸਾਨੂੰ ਅਸੀਂ ਆਪਣੀ ਸਪੈਸ਼ਲ ਸੀਡ ਬੀਜਦੇ ਹਾਂ। ਅਸੀਂ ਲੱਖਾਂ ਰੁਪਏ ਪ੍ਰਭੂ ਕੋ ਮੰਗਦੇ, ਕਰੋੜਾਂ ਮੰਗਦੇ, ਘਰ ਮੰਗਦੇ, ਗੱਡੀ ਮੰਗਦੇ ਆ, ਤੇ ਖੁਦਾ ਦੇ ਨਾਲ ਵੀ ਕੋਈ ਵਫਾਦਾਰੀ ਹੈਗੀ? ਮੇਰੇ ਭੈਣ ਭਰਾਓ, ਦੋਗੇ ਤੇ ਦਿੱਤਾ ਗਿਆ। ਜੇ ਤੁਸੀਂ ਖਲੋਤੇ ਰਹੋਗੇ ਤੇ ਪ੍ਰਭੂ ਵੀ ਖਲੋਤਾ ਹੀ ਗਿਆ। ਪ੍ਰਭੂ ਨੇ ਕਿਹਾ ਕੋਈ ਨਹੀਂ, ਮੈਂ ਵੀ ਖੜਾ ਹੀ ਆ ਵੀਰ, ਤੂੰ ਚੱਲ ਥੋੜਾ ਜਿਹਾ ਤੇ ਮੈਂ ਵੀ ਕੀ ਕਰਾਂਗਾ। ਹੁਣ ਇੱਥੇ ਲਿਖਿਆ ਜਿਹੜੀ ਕਰੰਥੀਆਂ ਦੀ ਕਲੀਸਿਆ ਅਸੀਂ ਦੇਖਣ ਵਾਸਤੇ ਜਾ ਰਹੇ ਹਾਂ ਕਿ ਸੰਤ ਪਲੂਸ ਜਿਹੜਾ ਕਰੰਥੀਆਂ ਦੀ ਕਲੀਸਿਆ ਨੂੰ ਖੱਤ ਲਿਖ ਰਿਹਾ, ਇਹ ਦਾਨ ਕਿੰਨਾ ਵਾਸਤੇ ਆ? ਸਭ ਮੇਰੇ ਵੱਲ ਧਿਆਨ ਦਿਓ, ਸੰਤਾਂ ਵਾਸਤੇ। ਤੇ ਸੰਤਾਂ ਨੇ ਪੈਂਟਾਂ ਚਲਟਾਂ ਨਹੀਂ ਪਾਉਣੀਆਂ, ਉਹਨਾਂ ਖੁਦਾ ਦੇ ਕੰਮਾਂ ਵਿੱਚ ਉਸ ਕੰਮ ਨੂੰ ਲਾਉਣਾ। ਇਹ ਦਾਨ ਪ੍ਰਭੂ ਦੇ ਕੰਮਾਂ 'ਚ ਲੱਗਦਾ। ਮੰਨ ਲਓ ਸਾਨੂੰ ਟੇਬਲਾਂ ਦੀ ਲੋੜ ਆ, ਸਾਨੂੰ ਸੈਕਸ਼ਨਾਂ ਦੀ ਲੋੜ ਆ, ਸਾਨੂੰ ਹੋਰ ਗੜੀ ਪੱਲਿਆਂ ਦੀ ਲੋੜ ਆ, ਕਿੰਨੀਆਂ ਜ਼ਰੂਰਤਾਂ ਜਿਹੜੀਆਂ ਪ੍ਰਭੂ ਦੇ ਭਵਨ ਦੇ ਵਿੱਚ ਹੋਣ ਵਾਲੀਆਂ। ਅਜੇ ਕੋਈ ਇਹਦੇ ਵੈਸੇ ਢਾਂਚਾ ਹੀ ਖੜਾ ਕੀਤਾ, ਜੇ ਕੋਈ ਸਿਸਟਮ ਨਹੀਂ ਹੈਗਾ ਇੱਥੇ, ਵੈਸੇ ਮੰਨ ਲਓ ਕਿ ਖੜੇ ਹਾਂ ਬਸ, ਕੋਈ ਸਟੇਜ ਨਹੀਂ, ਕੋਈ ਪ੍ਰੋਫੈਸ਼ਨਲ ਕੈਮਰੇ ਵਾਲਾ ਨਹੀਂ, ਕੋਈ ਪ੍ਰੋਫੈਸ਼ਨਲ ਆਪਰੇਟਰ ਨਹੀਂ। ਇਹ ਕੀ ਕਾਰਨ? ਕਿਉਂਕਿ ਕਲੀਸਿਆ ਕੀ ਆ? ਸਾਰੇ ਵੱਲੋਂ ਕਲੀਸਿਆ ਕੀ ਆ? ਕਲੀਸਿਆ ਗਰੀਬ ਆ। ਇਹਦਾ ਕੀ ਕਾਰਨ ਹੈ? ਮੇਰੇ ਭੈਣ ਭਰਾਓ, ਮੈਂ ਕਈ ਵਾਰ ਕਹਿੰਦਾ ਜਿਹੜਾ ਸਾਡੀ ਜੇਬ ਦੇ ਵਿੱਚ ਆ ਉਹ ਸਾਡੇ ਨਾਲ ਨਹੀਂ ਜਾਏਗਾ, ਜਿਹੜਾ ਅਸੀਂ ਖਾ ਲਿਆ ਉਹ ਵੀ ਸਾਡੇ ਨਾਲ ਨਹੀਂ ਜਾਏਗਾ, ਜਿਹੜਾ ਸਾਡੇ ਅਕਾਊਂਟ ਵਿੱਚ ਆ ਉਹ ਵੀ ਸਾਡੇ ਨਾਲ ਕੀ ਆ? ਸਾਰੇ ਵੱਲੋਂ ਚਿਵਾਏ ਨਾ ਜਾਏਗਾ। ਕਦੀ ਖੜਿਆ ਕਿਸੇ ਨੇ ਨਾਲ? ਪਵਿੱਤਰ ਬਾਈਬਲ 'ਚ ਲਿਖਿਆ ਤਨ ਨੂੰ ਉੱਥੇ ਜੋੜ ਜਿੱਥੇ ਕੀੜਾ ਨਾ ਲੱਗੇ, ਜਿੱਥੇ ਸੰਨ ਨਾ ਲੱਗੇ, ਤੇ ਜਿੱਥੇ ਚੰਗਾਲ। ਲਿਖਿਆ ਕਿ ਨਹੀਂ ਲਿਖਿਆ? ਉੱਥੇ ਲਿਖਿਆ ਜਿੱਥੇ ਤੇਰਾ ਤਨ ਉੱਥੇ ਤੇਰਾ, ਜੇ ਤਨ ਤੇ ਮਨ ਲੱਗਾ ਵਾ ਤੇ ਪ੍ਰਭੂ ਨਾਲ ਮਨ ਕਦੀ ਵੀ ਜੁੜੇਗਾ। ਕਿਉਂਕਿ ਬਾਈਬਲ 'ਚ ਲਿਖਿਆ ਇੱਕ ਨੌਕਰ ਕਦੀ ਵੀ ਦੋ ਮਾਲਕਾਂ ਦੀ ਸੇਵਾ, ਲਿਖਿਆ ਇੱਕ ਨਾਲ ਮਿਲਿਆ ਰਵੇ ਤੇ ਦੂਸਰੇ ਨੂੰ ਕੀ ਕਰੇ, ਤੁੱਛ ਜਾਣੇ। ਹੋ ਸਕਦਾ ਕਦੀ? ਸਾਰੇ ਬੋਲੋ। ਇਸ ਕਰਕੇ ਮੇਰੇ ਭੈਣ ਭਰਾਓ, ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਅੱਜ ਜਿਹੜਾ ਦਾਨ ਦੇਣਾ ਇਹ ਸੰਤਾਂ ਨੂੰ ਦੇਣਾ, ਤੇ ਸੰਤਾਂ ਨੇ ਗਾੜੀ ਵੇਖੋ ਕੀ ਕਰਦੇ ਆ। ਇਹ ਜਗ੍ਹਾ ਤੇ ਲਿਖਿਆ, ਹਾਂਜੀ ਅੱਗੇ ਪੜਾਂਗੇ, ਜਿਵੇਂ ਮੈਂ ਗਲਾਤੀਆਂ ਦੀਆਂ ਕਲੀਸਿਆਂ ਨੂੰ ਆਗਿਆ ਦਿੱਤੀ ਸੀ ਹਾਂ ਤਿਵੇਂ ਤੁਸੀਂ ਵੀ ਕਰੋ। ਹਾਂਜੀ, ਹਰ ਹਫਤੇ ਦੇ ਪਹਿਲੇ ਦਿਨ ਤੁਹਾਡੇ ਵਿੱਚੋਂ ਹਰੇਕ ਆਪਣੀ ਔਕਾਤ ਅਨੁਸਾਰ ਵੱਖ ਕਰਕੇ ਆਪਣੇ ਕੋਲ ਰੱਖ ਛੱਡੇ, ਭਈ ਜਦ ਮੈਂ ਆਵਾਂ ਤਦ ਉਗਰਾਹੀ ਨਾ ਕਰਨੀ ਪਵੇ। ਕਿੰਨੇ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਸਮਝ ਲੱਗੀ ਆ? ਹਰ ਇੱਕ ਵਿਸ਼ਵਾਸੀ ਨੂੰ ਪ੍ਰਭੂ ਦਾ ਵਚਨ ਕਹਿੰਦਾ ਕਿ ਆਪਣੀ ਔਕਾਤ, ਔਕਾਤ ਦਾ ਮਤਲਬ ਜੋ ਟੈਂਪੂ ਚਲਾਉਂਦਾ ਟੈਂਪੂ ਦੇ ਹਿਸਾਬ ਨਾਲ ਦੇਵੇ, ਜਿਹੜਾ ਨੌਕਰੀ ਵਾਲਾ ਨੌਕਰੀ ਦੇ ਹਿਸਾਬ ਨਾਲ ਦੇਵੇ, ਮਤਲਬ ਕਿ ਜਿਹੜਾ ਕੋਈ ਵੀ ਕੰਮ ਕਰਦਾ ਉਸੇ ਹਿਸਾਬ ਨਾਲ ਦਸਵੰਧ। ਹਫਤੇ ਦੇ ਪਹਿਲੇ ਦਿਨ, ਅੱਜ ਹਫਤੇ ਦਾ ਪਹਿਲਾ ਦਿਨ ਆ ਨਾ, ਅੱਜ ਸੰਡੇ, ਹਫਤੇ ਦਾ ਪਹਿਲਾ ਦਿਨ ਆ। ਹਰ ਇੱਕ ਬੰਦਾ ਆਪਣੀ ਔਕਾਤ ਦੇ ਅਨੁਸਾਰ ਪ੍ਰਭੂ ਦੇ ਘਰ ਵਿੱਚ ਲੈ ਕੇ ਕੀ ਆਵੇ, ਪਹਿਲਾਂ ਤਾਂ ਆਪਣੀ ਔਕਾਤ ਦੇ ਅਨੁਸਾਰ ਕੀ ਕਰੇ, ਵੱਖਰਾ ਕਰਕੇ ਕੀ ਕਰ ਛੱਡੇ, ਰੱਖ ਛੱਡੇ। ਤੇ ਪਲੂਸ ਕੀ ਕਹਿੰਦਾ ਕਿ ਮੈਨੂੰ ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ ਆਣ ਕੇ ਗ੍ਰਹਿ ਕਰਨ ਦੀ ਲੋੜ ਕੀ ਆ? ਕਿਉਂ ਭੈਣ ਭਰਾ ਉਹ ਸਮਝ ਲੱਗਣ ਡੀ ਕਿ ਨਹੀਂ? ਮੈਂ ਜੋ ਦੱਸ ਰਿਹਾ, ਕਿੰਨੇ ਲੋਕ ਸੁਣ ਰਹੇ ਨੇ, ਸਮਝ ਲੱਗਣ ਡੀ ਕਿ ਨਹੀਂ? ਕਈ ਤਾਂ ਹੱਥ ਹੀ ਨਹੀਂ ਖੜਾ ਕਰ ਰਹੇ, ਇੱਥੋਂ ਕਿ ਹੱਥ ਵੀ ਨਹੀਂ ਕੋਈ ਖੜਾ ਕਰਨ ਡਿਆ, ਜਾਣਨ ਨੂੰ ਸਮਝ ਨਹੀਂ ਲੱਗਣ ਡੀ, ਚਾਹੇ ਦੇਣਾ ਨਹੀਂ ਚਾਹੁੰਦੇ। ਭਰਾਵਾਂ ਸਮਝ ਲੱਗਦੀ ਆ? ਜੇਬਾਂ ਚੋਂ ਢਿੱਲੀਆਂ ਕਰੋ, ਜਿਹੜੀਆਂ ਡਾਕਟਰ ਟੀਕੇ ਲਾਉਂਦਾ ਨਾ ਝੂਲਿਆਂ ਤੋਂ ਬੰਦ ਹੋ ਜਾਣਗੇ, ਤੈਨੂੰ ਸਾਰਿਆਂ ਤੋਂ ਜ਼ਿਆਦਾ ਲੱਗਣ ਡੀ। ਹਾਲੇਲੂਇਆ। ਮੇਰੇ ਜੀ ਸਾਥੀਓ, ਅੱਜ ਦਾ ਵਚਨ ਬੜਾ ਖਾਸ ਆ।
कि ब्लैस होना कि ब्लैसिंग रुकती क्यों आ जो आप खुदा दे नाल कोई भी रिश्ता नहीं साडा ना दान का ना प्रेयर का ना वचन का ना चर्च का जाना तो घड़ी तो घड़ी लो लीड़े झाड़ देंगे जिदा वीर मोबाइल फड़ के तो टेंपू में आराम ना मजे जी लैन डे कि रब को की लैना छो रब को है ही कुछ नहीं पता कि जिसे सह लैन डे कि उत्पत दो दी सात आयत लिखा इंसान मिट्टी तो रचिया तो दिया नासा ने प्रभु ने जीवन का सह किया पहले नंबर से करजा थोड़े उपर करजे के थले जो तो जो करजाई हों कि दबके वजते उतो वजते कि नहीं वजते सारे बोलो उच्ची आवाज ना जो आप किसी के पैसे देने कि दबके मारता साढ़े घर में आ मारता कि नहीं सारे बोलो इदा प्रभु तुम दबके मारता कि जे तू पुत मेरी गल ना सुनी तो जेडे सह लेंदे मेरे ही हो मेरे जी साथियों डरो खुदा दो आ जरा साल है ना बड़े पट्टी बड़िया की पोची जानी जे जे नगेली नगुली डे ना करना क्योंकि मेरी आवाज नहीं जे प्रभु ने नहीं जे छड़ना क्योंकि प्रभु नू पता कि बंदा बोझ पा के धरती से बैठा करता तो चवानी का कम नहीं है सगो मैं गुस्सा की करता वा जिन्हें बैबल नहीं पढ़नी जिन्हें प्रेयर नहीं करनी जिन्हें रोजे नहीं रखने जिन्हें चर्च भी टाइम सिर नहीं आना आके कि दरी नहीं बिछानी तुहानू पता घड़ी की घड़ी इन्हें पास्टर नू मूंह विखाउणा ते पांच चार पास्टर होर भी इधर उधर रखे आ समझदे कि नहीं क्योंकि मेरे जी साथियों सब तो पहला कर्ज तुहाडे ते प्रभु दा कि तुसीं उहदे खून नाल मुल लै गए जे तुसीं अपने आप दे नहीं जे करंथियां च लिखिआ कि शरीर जिहड़ा हरामकारी वास्ते नहीं दित्ता शरीर तुहानू प्रभु ने भगती करन वास्ते किया तुहानू गुस्सा लगता क्योंकि तुसीं बाइबल नू पढ़ाओ नहीं जानते जो बाइबल पढ़ोगे तुहानू मेरे ते गुस्सा कदी नहीं आना तुसीं आपे कहना भी इहदे विचार आप फसिआ वा ते जे गलत दसेगा ते आप पड़ जाणा ते मैनू गलत दसण दी लोड़ नहीं मैनू सही दसण दी की आ हुण इह जगह ते आपां की पढ़िआ कि हफ्ते दे पहले दिन हर एक बंदा अपनी कात दे अनुसार कढ के रख छड़े तां कि खुदा दा दास कहिंदा मैनू आण के जदों आवां ते मैनू ग्राही करन दी लोड़ हुण हर एक बंदे नूं पता लग गया ना कि गल्लां घर विच लाउणा चाहीदा कि नहीं लाउणा चाहीदा किन्ने लोकां नूं पता वा लाउणा चाहीदा कि लाउणा चाहीदा कैसे हो कितें क्या मुंडा लाउणा चाहीदा कि नहीं सब हत्थ कढ़ के मैनूं दस्सो जरा जिते गले लग गए तो अज तो खंघ बंद अज तो शिका बंद अज तो रीढ़ की हड्डी जी दर्द निकलती बंद क्योंकि प्रभु ने वो दर्द क्यों लाई क्योंकि प्रभु का भी दड़ दड़ खा के ढिड चल जीरे वाले घड़े वर्गा कढ़िया ही किन लोगों ने समझ लगी प्रभु का भी खाई जाने बदड़ा दड़ जे दान कढ़िया तो कहना सू जरूरत पै गई दान भी की कर लिया उन्हें वरत लिया तो जिदा खा लिया तुम्हें कभी माफ करेगा मेरे भैन भ्राओ सब तो पहले बाइबल ध्यान दे के पढ़ो जो तीन बाइबल को ध्यान ना पढ़ोगे तुम कभी भी अपने दास से सवाल नहीं करोगे समय लगे कि नहीं सब तो पहले तुम प्रभु के घर में आन के सेवा करनी शुरू करो बहुत सारे सेवादार जोड़े घर बैठे रेंगे आ कोई पता नहीं साड़ी ड्यूटी आप समय सिर ही शुरू करा साड़ी लोग चार आए उन्हें सानू कोई मतलब नहीं सानू पता लोग अपनी मर्जी ना काम कुम करके फिर आना इन्हें तो आप लोगों नहीं डीकना आमीन हुण इह जगह ते की लिखा कि दान किन्ना लिया संता ली हाँ जी इहदी हाँ गलातियां गलातियां छे दी छे पढ़ांगे जल्दी कर दो एक कहना करंथियां फस्ट करंथियां हाँ उहदे नौ दी एक जल्दी करो जल्दी किन्ने लोगों ने समझ लगन डी आ अज जिहड़ा मेरा वचन आ सारा दान ते आ बीज ते आ कि प्रभु तू दोगे ते दिता जे परेशानियों चो निकलना चाहते हैं बंधना नू खोलना चाहते हैं तो फिर मेरे जी साथियों जे तुहाडे 20,000 फसिया 40,000 फसिया तुसीं करजाई जे उहदा की मतलब लिया क्योंकि आपां प्रभु नू कुछ भी दे की आ इहदे कारण आपां गरीब आ अज गरीबी का बंधन तोड़न दा की तरीका बाइबल सब तो पहला दान तो पहला तुसीं अपना जीवन मसीह नू देना आमीन हाँ जल्दी करो जल्दी पर जेड़ा पानी दी शिक्षा लेंदा है पवित्र बाइबल च लिखा जेड़ा पानी दी शिक्षा लेंदा है हाँ जी ओ सिखाउण वाले नु ओ अपने सिखाउण वाले नु सारिया पदार्थां विच सांझी करे सारिया पदार्थां विच की करे की करे अपने हाथ लाओ मैनूं पता लगे तुहाडे तक आवाज पहुंच चुकी आ हां अपने सिखाउण हुण तुसीं मेरे को की कर रहे ने की कर रहे हुण तुहाडा काम है कि हर एक पदार्थ विच अपने दास नूं शामिल किया मैं कई बार कहना जो जुत्तियां लैन जांदे सब तो पहले अपने दासां दी जुत्तियां खरीदो कपड़े लैन जांदे सब तो पहले अपने आगू लई खरीदो कुछ भी काम करदे सब तो पहले अपने भवन दे वास्ते किया
क्योंकि इतने लिखता संत पौलुस गलातियां नू की खत लिख रहा, पहले करंथियां नू लिख रहा, हुण गलातियां नू की लिख रहा कि जिन्ने बाणी की शिक्षा लेंदे आ वह अपने सिखाउण वाले नू सारे पदार्थां विच की करन। उच्ची बोलो, समय लगन डीग नहीं। चलो जिन्होंने नहीं समझ लगी वो अपने हाथ ही लाओ, मैंने समझ नहीं लगी। जिन्होंने नहीं लगी, मैं कहा जिन्होंने नहीं लगी वो हाथ लाओ, भी सानू नहीं समझ लगी तू की कह रहा। जिन लोग संडे गले सीधे कर दो, जो गले सीधे तो तुसी भी सीधे के प्रभु वा जिन्हों आप देना वा तो सानू देना वा। लिखा जिहड़ा बाणी की शिक्षा लेंदा अपने सिखाउण वाले नू सारिया कम्मां विच सांझी किया करे। आमीन। हां जी अगे, तुसी धोखा ना खाओ। हां, परमेश्वर टट्टियां विच नहीं उड़ाईदा। बाइबल च लिखा तुसी धोखा ना खाओ, प्रभु टट्टियां विच उड़ाया नहीं जांदा। हां जी, क्योंकि मनुख जो कुछ बीजदा है, जो तुसी बीज के जाना वा सोई ओ वड्डेगा, ओही तुसी की कर लेना। सारे बोलो उच्ची आवाज ना। बाइबल च लिखा जिस माप ना मिणोगे ओहदे नाल ही तुहानूं मिणिया की आ, जिद्दां तुसी मिण रहे जे प्रभु नूं उद्दां मिणना। किन्ने लोग सुन रहे हैं अज का वचन, एक साइड पर ही आज मैं पलटी पुलटी कोई नहीं मराई, सीधी लाइन दान पर आ। पिछले संडे मैं मैसेज तैयार किया, रात मैं प्रेयर करना, मैंने प्रभु की आवाज क्या है वचन अच्छे तू सवेरे दसना सारे। मैं क्या ठीक है प्रभु जी, मैं यही दसागा। क्योंकि मेरे भैन भराओ वेखो, सब तो वड्डी गल है आज्ञाकारी, वफादारी। बहुत सारे लोग काम करते पर प्रभु नूं देना नहीं चाहते, उन्हें एक ही रखे बस दस देने, तो हाथ बाद नहीं देना, बस ही क्डने पूरी। मैं बाल्टी जो वेखदा दह दाले होंगे, कोई अगे कुछ भी नहीं हों, कारण एक ही देना नहीं। तरक्की आप चाहते बहुत वही, तो जिनी तरक्की चाहते वो फिर अड्डा मैच नहीं ना हंडिया, मूल अदा करने पेंदे। हूँ एक बंदा मरुति से 20,000 दिता, वह कहे मैं वही गड्डी मैं बन वी बढ़ता स जी लखा की गड्डी आ, 20,000 की आ जाएगी, 20,000 आ जाएगी वही गड्डी। सारे हाथ लाओ, मैं दसो यार मुल मरुति का देन दिया, तो वड़ना फॉर्चूनर के 40,00,000 की गड्डी के वड़ना, तो देन किन्ने दिया। सारे बोलो मेरे भैन भराओ, मैं ये तुहानू फोकस ता देन दिया कि जिन्ना तुसी रब दे नाल वफादार हो गए उन्निया ज्यादा तुहाडियां आशिशां वधनगियां। प्रेयर में वफादार, पहले नंबर से प्रेयर, पहले नंबर से जीवन मसीह नूं दो जिहड़े बपतिस्मा नहीं लैंदे, उस तो बाद तुसी दान दो, उस तो बाद बाइबल पढ़ो, उस तो बाद प्रेयर करो। जो मैं खड़ा जे तुहानूं कि ढिड चिक ली पै जाएगी तो मैं इत्थे खड़ोता रे। ऐसे मैं लोग वेख रहा जिहड़े पानी से भी दवा नहीं करते, रोटी से भी नहीं दवा करते, इधर लत्त दवा दा मूँह जाए मार लेते दवा दा। तुहानूं ये पता कि जो आदम ने गलती की तो उहदे कारण जिहड़ी सारी धरती शराफत की आ, पूरी धरती शराब नाल भरी आ। जो तो तुसी अपने भोजन से प्रेयर करते जे वह बंधन की हो जाता वा। चलो इमानदारी नाल भी अज प्रभु इत्थे रे, अपने आप ही हाथ खड़े कर दो जिहड़े प्रेयर करन तो बिना सब कुछ खाई जांदे आ। करो करो हाथ खड़े, करो करो करो, एक हाथ खड़ा आ, करो करो। जिहड़े बंदे खाने से प्रेयर नहीं करते, पानी से प्रेयर नहीं करते, कई यार मैं चैक करूँ मेरे घर आने मैं भला दुआ करता, उन्हें तो ऐ फट लेनी, मैं आप ही कर लेना, आप ही कर ली, नहीं कर ली। किन्नी आवाज आँदी भी जिन्ने लोग अज इत्थे प्रेयर नहीं करते, सप्प दे नाल खांदे आ, सप्प खांदा तुहाडे नाल। किन्ने लोग सुणदे आ, जे तुसीं चर्च नाल जुड़े जे ते चर्च वाले तुहाडे च रूल होने चाहीदे आ, ओ अमना बणो भी जाणा ते बस थोड़ा बहुत हिल झुल के आना। चर्च के लोग उही आ जिहड़े बाइबल पढ़ते आ, जिहड़े अपने खाने से प्रेयर की आ। कूच 23:25 किन्ने लोग पढ़ते आ, कूच 23:25, कूच 23:25 च लिखा तुसी यहावा अपने प्रभु की उपासना करनी ना भुलना, मैं ताडे रोटी ते पानी विच बरकत दूं, ताडे चो बीमारी नूं की करांगा। किन्ने लोग पढ़ते, फिर जे पढ़ोगे तो बीमारी नाश आ, नहीं पढ़ोगे तो बीमारी किते नहीं गई। हाए बस जी ढिड पीड़, मेरे इधर नूं ऐ हुंदा ई, लक नूं ऐ हुंदा ई, क्यों हुंदा, जिदे मर्जी लीड़े पा लेने, जिदी मर्जी जुत्ती पा लेनी। कई लीड़े एक दूजे नूं देण दी बड़ी आदत हुंदी आ, मेरे लै जा पा के, ऐ गंदियां आदतां बदलो। क्योंकि जिन्ना तुसी ये गलत काम करोगे फिर पास्टर दा की कसूर ते प्रभु दा की, आदत अपनी माड़ी। कूच 23:25 लिख के गल विच पाओ सारे, जां हाथ ते ब्रेसलेट बनाओ,
कूच 23:25 लिखा तुसी यहोवा अपने प्रभु की उपासना करनी। पहले नंबर ते प्रभु कहता कि मेरी बंदगी नहीं छड़नी, फिर मैं तेरे रोटी विच ते पानी विच की दवांगा ते तेरे विच बीमारी। किने लोकां नूं याद रहेगी, अपने हाथ खड़े करो। किने लोकां नूं अज मेरे भैन भरा सिक के जा रहे जे गुस्सा करने जो इन्हों लगन दिया पास चंगी नेरी लिया दिया शैतान गुस्सा लगन दिया जी तेन तो लगना तेरी बेइज्जती जी होती है। तारीफ करो जोर दे नाल बस लैला मजे दो मिनट तेरे को है बस आ रहा तेरे वाले तेरी चलाकी तो मैं चली तेरा मैं वचन छड़ के तेरे दुआले आमीन। हुण की लिखिया कि जिहड़ा बाणी की शिक्षा लैंदा अपने सिखाउण वाले नूं सारे पदार्थां च की करे चेता रख लो। कोई भी काम करना पहला प्रभु दे दास वास्ते कटना, चर्च लई कटना। जो प्रभु नूं दास नूं देंदे सब नूं किन्नू देंदे जे किन्नू आमीन। अज किन्ने लोग बीमारी तो चंगा होना चाहते हैं। जबूर 41 ओदी 1-2-3 तीन पंक्तियां पढ़ाईया आप सिस्टर शमा दे नाल। जबूर 41 1-2-3 तिने पंक्तियां पढ़ांगे। हाँ जी देखो मेरे भैन भरा चंगे होना कि सब तो पहले आप गरीब की मदद करनी है। कितनी बार आप सोचते आप हीलिंग चाहते हैं, आप कभी किसी को खाना नहीं खवाया, किसी की मदद नहीं की, किसी को कपड़ा नहीं दिता। वेखो जे तुसी इस जबूर द्वारा किसी की मदद करोगे तो वेखो प्रभु तुहानू ब्लेस करेगा। हाँ हाँ जो गरीब से शुद्ध लेंदे जे पहले नंबर ते की सिस्टर फिर पढ़े हो तन है ओ जेड़ा हां गरीब दी सुध लेंदा है। हां जी यहोवा नु बुराई दे वेले छुड़ावेगा। पहले नंबर ते जदों तुहाडे ते बुराई आवेगी ते प्रभु पहले नंबर ते तुहानू ओ छुड़ावेगा। हां जी यहोवा दी पालना करेगा, यहोवा दी पालना करेगा अते ओनु जिउंदिया रखेगा। अते उस बंदे नु जिउंदिया की करेगा, भावे ओ बंदा आवे भावे ओ भैण होवे, जे ओ गरीब दी शुद्ध लेंदी आ ते अपने भवन दे नाल प्यार करदी है तो जूंदी की होएगी रहेगी। हां जी अते ओ धरती उत्ते धन होवेगा। ओ धरती उत्ते की होएगा की करेगा, जो गरीब दी मदद किया करेगा। ते जे अज आपां चंगे होना चाहुंदे आं आपां गरीब नूं ध्यान ही नहीं देंदे। कोई प्रभु दी दासी गल वचन सुना रही सी कि जदों असीं घरां दे विच नौकर रखे हुंदे ना, जे नौकर बीमार हुंदा बुखार चढ़िया हुंदा नूं ते आपां उदों कोई काम कराने आपां नूं कहने के बहाने मारदा कुछ नहीं होया इहनूं बहाने मारदा, तो जो आप नूं बुखार चलता तो आपां कहने के नहीं नहीं सानूं ते हुण डॉक्टर ने बैड रेस्ट की हुई है। सारे बोलो बैड रेस्ट दित्ती आ। इदां दे काम नहीं होने चाहिए। वेखो वो भी बीमार हो भी साडे वर्गा वा। हुण इत्थे लिखा तन के ओ जिहड़ा गरीब दी शुद्ध लैंदा, यावा उसनूं बुराई दे वेले छुड़ावेगा, यावा उहदी पालना करेगा ਅਤੇ ਉਹ ਜੂੰਦਾ ਰੱਖ ਅਤੇ ਉਹਨੂੰ ਜੂੰਦਾ ਰੱਖੇਗਾ ਅਤੇ ਉਹ ਧਰਤੀ ਉੱਤੇ ਧਨ ਹੋਵੇਗਾ। ਤੂੰ ਉਹਨੂੰ ਉਹਦੇ ਵੈਰੀਆਂ ਦੀ ਇੱਛਾ ਉੱਤੇ ਨਾ ਛੱਡੇਗਾ। ਕੋਈ ਵੀ ਵੈਰੀ ਤੁਹਾਡਾ ਕੁਝ ਵਿਗਾੜੇਗਾ ਨਹੀਂ ਜੇ ਤੁਸੀਂ ਪ੍ਰਭੂ ਦੇ ਵਚਨ ਤੇ ਚੱਲੋਗੇ। ਕਿੰਨੇ ਲੋਕ ਸੁਣਦੇ ਆ, ਸਮੇਂ ਲੱਗੀ ਅੱਜ ਤੋਂ ਤੁਸੀਂ ਗਰੀਬ ਦੀ ਮਦਦ ਕਰਨੀ ਆ। ਬਾਈਬਲ ਚ ਲਿਖਿਆ ਜਿਹੜਾ ਗਰੀਬ ਨੂੰ ਆਧਾਰ ਦਿੰਦਾ ਵਾ ਉਹ ਪ੍ਰਭੂ ਨੂੰ ਆਧਾਰ ਕੀ ਆ। ਕਿੰਨੇ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਸਮਝ ਲੱਗੀ ਆ, ਜਿਹੜਾ ਗਰੀਬ ਤੋਂ ਦਿਆ ਕਰਦਾ ਉਹ ਪ੍ਰਭੂ ਨੂੰ ਧਾਰ ਗਿਆ ਦਿੰਦਾ। ਇਹ ਚੰਗੇ ਹੁੰਦੇ ਭੇਜ ਆ, ਕੱਲੀ ਚੰਗਿਆਈ ਅੱਜ ਕਿਆ ਚੰਗਿਆਈ ਰੁਕਣ ਦਾ ਕਾਰਨ ਕੀ ਆ, ਕਿਉਂਕਿ ਅਸੀਂ ਦਿੰਦੇ ਨਹੀਂ ਆ। ਸਮਝ ਲੱਗੀ ਕਿ ਨਹੀਂ? ਹਾਂ ਦੂਸਰਾ ਵਚਨ ਇੱਕ ਹੋਰ ਦੇਖਾਂਗੇ, ਕਰੰਥੀਆਂ 9 ਉਹਦੇ ਫਸਟ ਔਰ ਸੈਕੰਡ। ਇੱਕ ਜਣਾ ਰਸੂਲਾਂ ਦੇ ਕਰਤੱਬ 10:31 ਕਿੰਨੇ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਸਮਝ ਲੱਗੀ ਆ। ਜੇ ਤੁਸੀਂ ਗਰੀਬ ਦੀ ਮਦਦ ਕਰੋਗੇ ਅਗਲੀ ਸਾਈਡ ਤੇ ਲਿਖਿਆ ਯਹਾਵਾ ਉਹਨੂੰ ਮਾਂਦਗੀ ਦੇ ਮੰਜੇ ਉੱਤੋਂ ਉਹਨੂੰ ਸੰਭਾਲੇਗਾ, ਤੂੰ ਉਹਦੀ ਬਿਮਾਰੀ ਦੇ ਵੇਲੇ ਉਹਦਾ ਸਾਰਾ ਬਿਸਤਰਾ ਉਲਟਾ ਕੇ ਵਿਛਾਵੇਂਗਾ। ਕਿੰਨੇ ਲੋਕ ਸੁਣਦੇ ਆ?
मेरे भैन भरा पहले नंबर से मानदगी का मंजा जो बीमार होंगे संभालेगा प्रभु फिर तुम बीमारी दे वेले दसा कि बिस्तरा तो उल्ट करके प्रभु की करेगा क्यों विछावेगा तन खाए वह जो गरीब की शुद्ध की करता फिर आप चंगाई कहने चंगाई होने पर चंगाई होनी कि पहले बाइबल न पढ़िए जो बाइबल च लिखा पहले उन्होंने कर मनना लोगों की मदद करनी गरीब की मदद करनी आ अज कि लोग कहते नहीं जी मैं पास्टर से चर्च नहीं जाता मैं दाड़ ही नहीं देना को सिस्टर राती मेरा गल करी मैं ठीक है वेरी गुड मैं क्योंकि प्रभु धर्म वाले का नहीं है सुनो प्रभु धर्म के नहीं आ बाइबल पढ़ो जो कर्नेलियस के घर पत्रस ने प्रेयर की जो वचन सुनिया तो दसा जिन्हें भी उत्ते लोग सारे उत्ते पवित्र आत्मा की सामर्थ उत्ते वे उतर गई उत्ते प्रभु ने सोचा कि क्रिश्चन के उत्ते मैं मसा दवांगा दसा जिन्हों ने वचन सुनिया तो वचन सुनने वाले उस वक्त पवित्र आत्मा ने छूया किन्ने लोग सुन रहे पवित्र आत्मा कदों आता जो ये वचन ध्यान दे के करते हैं सुनते हैं हाँ जी हाँ फर्स्ट करंथियां 9:1 हाँ 9 दी फर्स्ट सेकंड कि मैं आजाद नहीं कि मैं रसूल नहीं कि मैं यीशु साडे प्रभु नु नहीं वेख्या हाँ कि तुसी प्रभु विच मेरा काम नहीं हो हाँ पावे मैं होर ना ले रसूल नहीं पर तुहाडे लई तां हां क्यों जो प्रभु विच तुसी मेरे रसूल पुणे दी मोहर हो हाँ जी उन्हां नु जेडे मेरी जांच करदे अपने पल्यों खा के कौन फौज की नौकरी करदा कौन अंगूरी बाग ला के ओदा फल नहीं खांदा अथवा कौन इज्जड़ दी पालना करके इज्जड़ दा कुछ दुध नहीं पींदा किन्ने लोगों ने समझ लगी आ ये अगर रसूलां दा हक अज मान लो ड्यूटी कर रहे हैं साडा भी हक आ हुण तुहाडा हक की ताडी जिहड़ी उन्ती देण दे नाल आ ताडी उन्ती प्रेयर करना ते दान देण दे नाल आ साडी उन्ती तुहानू ताडे लई प्रेयर करके ते तुहानू वचन देण दे नाल किन्ने लोग सुणदे आ साडी तरक्की किदां वा कई तुहानू नवें नवें वचन देईए ते तुहानू अलग अलग तरीके सिखाईए ते ताडी उन्ती किदां प्रेयर नू मनणा उस तों बाद अपनी कमाई दा दसवंध लिया के ते प्रभु दे घर विच की करना क्योंकि इत्थे की लिखिआ कि कौन अपने पल्यों कभी कभी फौजी फौजी नू तनखाह ना मिले ते कभी फौजी अपनी घरवाली नू छड्ड के कभी फौज की नौकरी करेगा बोलो सारे कोई छाती विच गोली उदा खा लेगा सरहद ते जाके जे उन्हां नू कुछ नहीं पिछे आउंदा बोलो बोलो मेरे भैन भरावो जिथे खड़े जे ये जगह रेंट ते नहीं है चलो ये प्रभु दा धन्नवाद उन्हें सानू रब दे बंदे ने सगा दित्ती आ पर आपां ये नहीं सोचना भी इत्थे रेंट नहीं है उन्हें चल कोई नहीं देना दे दांगे दित्ता रहेगा किन्ने लोग जिहड़े खुदा दा भी हिस्सा खा रहे आ क्योंकि बाइबल ने साफ ही कहता कि अपने पल्यों खा के कौन फौज की नौकरी करदा जे इन्ना समान मेरे को ना ना लगा तो मैं जो सब कुछ किराए से लाना पैदा तो मेरे वाली बैंड बच जानी ही नहीं चिरदी समय लगेगी नहीं एक पड़ता 100 रुपए का आपे गिन लो एक चाननी 100 रुपए की यह सारा टाट गिन लो सब गिन लो साउंड गिन लो यह सब कुछ वेख लो यह सारा ब्याज के नाल ही लगता लगता कि नहीं जे मैनू फ्री नहीं मिलिया मैं मेहनत की दिन रात मेहनत कर करके इतों तक पहुंचे हाँ इस करके मैं तुहानू भी मेहनती बनाउणा चाहुंदा कि अपने पल्यों खा के कोई भी फौज की नौकरी कौन अंगूरी बाग ला के उहदा फल नहीं खांदा कौन इज्जत नूं पाल के उहदा दुध कहिंदा मतलब कि हर एक बंदे नूं वफादारी दे नाल खुदा दे घर देण दी की आ लोड़ आ इहदी मैं लास्ट आयत पढ़ावांगा सिस्टर जी दे कोल हाँ इहदी सिस्टर 14 नंबर आयत पढ़ो जरा की तुसीं इह नहीं जाणदे ਭਈ ਜਿਹੜੇ ਧਰਮ ਦੀ ਸੇਵਾ ਕਰਦੇ ਹਨ ਉਹ ਹੈਕਲ ਦੇ ਪਦਾਰਥਾਂ ਵਿੱਚੋਂ ਹੀ ਖਾਂਦੇ ਹਨ ਅਤੇ ਜਿਹੜੇ ਜਗਵੇਦੀ ਦੀ ਸੇਵਾ ਕਰਦੇ ਹਨ ਉਹ ਜਗਵੇਦੀ ਤੋਂ ਹੀ ਸ਼ਾਂਦਾ ਲੈਂਦੇ ਹਨ ਹਾਂ ਅੱਗੇ 14 ਇਸੇ ਪ੍ਰਕਾਰ ਪ੍ਰਭੂ ਨੇ ਖੁਸ਼ਖਬਰੀ ਦੇ ਪ੍ਰਚਾਰਕਾਂ ਲਈ ਵੀ ਇਹ ਥਾਪਿਆ ਹੈ ਭਈ ਉਹ ਖੁਸ਼ਖਬਰੀ ਤੋਂ ਹੀ ਗੁਜ਼ਾਰਾ ਕਰਨ ਕਿੰਨੇ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਸਮਝ ਲੱਗੀ ਭੈਣ ਆਸ਼ਾ ਹੱਥ ਖੜਾ ਕਰਨ ਲਈ ਥੋੜਾ ਜਿਹਾ
बाइबल च लिखा इस प्रकार प्रभु ने खुशखबरी के प्रचार के लिए भी यह थापिया है कि वह खुशखबरी तो ही गुजारा किया। साडा गुजारा भी खुशखबरी तो ही होना मेरे भैन भ्राओ। अब बहुत सारे लोग की कहते हैं वह 10,000 मांगते हैं, वह 5,000 मांगते हैं, वह 1,000 रुपया मांगते हैं, उन्होंने फीस ही बड़ी आ तो दिता भावे पंजा बनावे उन्हें कभी किन्ने लोग सुन रहे हैं। ये नैगेटिव गल्लां जो लोग करते हैं तो डायरैक्ट सानू मिलिया करो अं की लें। मेरी भैन भ्राओ वेखो बाइबल ने साफ ही कहता दोगे तो दिता दोगे तो लै जाओगे नहीं तो मैनू तो कोई चिंता नहीं है क्योंकि जे मैनू खुदा ने खड़ा किया मैनू किसी गल की भी चिंता नहीं क्योंकि वह प्रभु चला रहा वा। जर्मिया 17:5 च लिखा वह लानती जड़ा बंदे ते भरोसा ते बशर नू बां की करता बनाउंदा। उहदी 7 च लिखा मुबारक ओ मर्द जिहदा भरोसा कीता जिहड़ा यहावा ते भरोसा रखदा उहनू टेंशन नहीं पर मेरा फर्ज है कि तुहानू सिखावां कि तुहानू बंधनां तों आजाद किदां होणा तुसीं। इस करके मेरे जी साथे लास्ट और आखिरी आयत जदों करनेलियस ने दर्शन वेख्या उहदे दर्शन दे विच जदों स्वर्ग दूत उहनू मिलिया ते बाइबल दे विच लिखिया कि जो स्वर्गदूत ने आके करनेलियस के नाल गल की उन्होंने की बोलिया कि तेरिया प्रार्थनावां ते तेरे दान जिहड़े प्रभु के घर याद किए गए कि लोग सुन रहे ताड़ी प्रेयर ते ताड़े दान खुदा के घर में याद किए जाते तुसी देंदे जे खुदा उन्होंने जानता कि तुसी प्रभु के कामों लई की कर रहे जे कि लोग सुन रहे इधर मेरे वाल ध्यान दो। हाँ एक लास्ट ऐत फुको लाँगे उस तो बाद समाप्ति कर जा रहे। हाँ जी 10 नंबर हाँ जो 31 नंबर लिखा 3 नंबर पढ़ांगा। बाइबल लिखा करनेलियस ने कहा कि 4 दिन होए कि मैं इस वेले कीकर अपने घर विच तीजे पैर की प्रार्थना कर रहा सा अते वेखो एक पुरख भड़कीले बस्त्र पहने मेरे सामने खड़ा सी। आमीन। ये भड़कीले बस्त्र वाला कौन सी? स्वर्गदूत। अगे लिखा अते कहिंदा सी हे करनेलियस तेरिया प्रार्थना सुनिया गईया अते तेरे दान परमेश्वर की दरगाह विच याद होए। किन्ने लोगों ने समय लगी आ जे तुसी प्रभु दे घर दान देंदे जे ते प्रेरणा करदे जे ते प्रभु की दरगाह विच याद कीतियां गईया किन्ने लोगों ने समय लगी आ ताडे दान ताडियां प्रेरणा प्रभु दे घर विच याद कीतियां गईया। जे करनेलियस दी याद कीते गए ते ताडियां भी कीतियां गईया। हुण जिहड़ा समा चल रहा कि सब तो ज़्यादा सानू प्रभु दे विच वधन दी लोड़ आ बाइबल दे द्वारा प्रेर दे द्वारा आज्ञाकारी दे द्वारा तुसीं सेम नहीं रहोगे। आमीन। सब जन तारीफ करो इहदे मैसेज दे वास्ते। अपनी कवैर ना फिर गावांगे मैं ले एंड करांगा जिन्हां ने ले एंड उस साइड ते रहो जिन्हां ने ले एंड होणी उहनू खड़े करके एक साइड ते रखो कवैर दे नाल भजन गावां। हाँ गोल्टी दे नाल गावांगे गोल्टी ब्रदर दे नाल एक भजन गावांगे जल्दी करो। दूसरे खड़े हो जाओ एक साइड ते रहो क्योंकि लास्ट मैं करावण जा रहा उस तों बाद आपां जा रहे सारे क्योंकि समा इस तों अगे नहीं जा जितेंदा। हालेलुया। सब जन अपनी जगह ते खड़े हो जाओ। किन्ने लोगों ने वचन की समझ लगी सब तो पहले मैनू यह दसो वचन की समझ लगी दोगे दिता ढूंढोगे खड़काओगे नहीं दोगे सारे बोला नहीं दोगे नहीं दोगे तुहाडी आवाज क्यों नहीं आउंदी नहीं दोगे ते नहीं दिता। वेरी गुड। इदां चाहिए एक्टिवेट क्रिश्चन एक्टिव क्रिश्चन। एक भजन गावांगे ब्रदर गोल्टी दे नाल मैं ले हैंड करांगा जरा पिछली साइड ते खड़े रहो इन्हां दे बाकी इन्हां थोड़े थोड़े अगे करो जरा थोड़ी थोड़ी अगे आ जाओ अगे एक साइड ते रखो इन्हां नूं। हालेलुया। जल्दी करो ब्रदर चलो किधर गए चलो लास्ट भजन होगा उस तो बाद ही जा रहे सब। हालेलुया हालेलुया हालेलुया। सारी कलीसिया नू जय मसीह दी। अटेंशन जरूरी है इस गीत परमेश्वर दे दास ने मैनू कल तैयारी करने लिए कहा सी मेरे को गाना ये संगीत तैयार नहीं होया सी मैं झूठ बोला जो सच है प्रभु दी हजूरी है
इस गीत नूं मैं गाउण तों पहलां मैं सारी कलीसिया नूं एक छोटा जिहा वचन दे विचों इह गल जरूर समझावांगा कि बरअब्बा कौन सी। इस गीत दे विच बरअब्बा नाम दा व्यक्ति सी, ओह व्यक्ति डाकू सी। और जदों मैं घर गया सी इस गीत नूं तैयार कर ली वचन जदों मैं पढ़िया उस तों बाद इह गीत मेरे दिमाग च पिया सी और फिर मेरी तैयारी होई सी। आमीन। और यह बरअब्बा जिहड़ा सी डाकू सी इह उदों दी गल है जदों जीसस नूं परमेश्वर दे जीसस दी मैं गल कर रहा जदों उन्हां नूं सूली चढ़ाना सी ते सारे लोकां ने यह मंग की सी कि परमेश्वर नूं तुसीं सूली चढ़ा दो पर बरअब्बा नूं बाहर कढ़ दो। बरअब्बा डाकू सी। मैं उस आधार ते इह गीत इह विशा उहदा वा। सारे नूं समझ लग गई? आमीन। ओके म्यूजिक हालेलुया। Yeah.